सभी दर्शकों को बिमला दलाल की राम राम, छोटे बच्चों को प्यार व आशीर्वाद। ये जो गीत मैं कड़ी आपने सुनाऊंगी, ये मैंने कोरोना काल में लिखी थी और उसी टाइम की ये एक सत्य घटना है कि दो बेटे हो हैं जिसके, वो किस तरह एक शहर में बुला ले है, दूसरा गांव में रह जा है, के बिरान माटी उस माँ की करे हैं, किस तरह उसका समाधान हुआ है, कौन उसने संभाला है। बहुत ही मार्मिक गीत है, बहुत ही मार्मिक गीत है। आप ध्यान से सुनोगे, देखोगे तो आँखों में पानी जरूर आओगा। आया कोरोना, पड़ गया रोना, बुरी बनी मेरी साथ। दो बेट्यां तै जन्म दिया, मेरी कोई ना बूझे बात। आया कोरोना, पड़ गया रोना, बुरी बनी मेरी साथ। दो बेट्यां तै जन्म दिया, मेरी कोई ना बूझे बात। छोटा बेटा शहर गया यो, बड़ा गाम में रह गया है। करके फोन वो न्यू बोल्या, मेरी माँ तै शहर में आ जाए। बड्डे बेटे ने डाटी भोत मैं, कर दिंग ताणा आई ए। रेल के मैं बैठा देई, टेसन पे बहू मेरी पाई ए। कुछ दिन तै वे राजी बोले, राखें माजी माजी ए। करके बीमारी का बहाना पूत ने माँ की अक्कल मारी ए। 5 लाख माँ मांगे रुपये, लागी इसी बीमारी री। इतनी रकम मैं कित तै ल्याऊं, मेरी मरने की तैयारी री। 10 लाख बेटा मेरी कापी में, आज कढ़ा ल्या सारे रे। इन पैस्यां का के रे करूँगा, के बेट्यां तै प्यारे रे। लेके माँ नै साथ बाण वे, रकम कढ़ा ल्याए सारी ए। दो दिन पाछे न्यू बोले, माँ कर चलने की त्यारी री। ऑटो के मैं बैठा दई, मैं टेसन ऊपर आई ए। छाया कोरोना सारे के, ये रेल भी बंद बताई ए। भूखी प्यासी पड़ी टेसन पे, आवण लगी अंधेरी ए। एक बेटा ए मेरे धोरे आके, बूझे मन की मेरी ए। ठाडू ठाडू रोवण लागी, हिड़की बंधगी मेरी ए। ताई री मन साच बता दे, मैं बेटा तू माता मेरी री। दो बेटे रे मेरे दोए बहू सैं, के बूझेगा मेरी रे। कर के बीमारी का बहाना रे बेटा, रकम ले लई सारी रे। ताई री तू घर न चालिए, सेवा कर द्यां तेरी री। म्हारे कोए औलाद नहीं सै, मैं बेटा तू माता मेरी री। ईश्वर की इसी मेर फेरी ओ, पोता दे दिया म्हारे ए। नगरी के में ढोल बजे, हम खुशी मना रहे सारे हे। तेरे भाग तै बेटा री हो गया, जीवन काज करूं तेरा। सारे करी मैं न्योता भेजूं, सबने पाटेगा बेरा। माँ बेटा हम बैठे बगड़ में, बड़ा बेटा आया ए। तेरी माता भाई भागवान, तू बेटा सुपात्र जाया रे। उस बुढ़िया का बड़ा बेटा आ गया उसके जीवन काज में। दिया ना। माँ बेटा हम बैठे बगड़ में, बड़ा बेटा आया ए। तेरी माता भाई भागवान, तू बेटा सुपात्र जाया रे। सुन बेटे की आवाज बाण में, उसकी तरफ लखाई ए। पायां के में पड़ गया पूत, माँ आड़े क्यूकर आई ए। तेरे छोटे भाई नै रे मैं घर तै बाहर लिकाड़ी रे। तेरे छोटे भाई नै मैं घर तै बाहर लिकाड़ी रे। तन्नै भी ना सुध ल्याई, मेरी ठा लेगी करड़ाई रे। सारी दुनिया में टोली मात मेरी होगी रे माटी री। जिसकी जननी दुखी रहवे, माणस ना पंचायती री। सारी दुनिया में टोली मात मेरी होगी रे माटी री। जिसकी जननी मात दुखी, वे माणस ना पंचायती री। भाई रे तेरी या मात तेरी इन गैल भेज दे मेरी रे। जिंदगी भर तेरा स्यान ना भूलूं, इज्जत राखी मेरी रे। भाई रे या मात तेरी तू गैल भेज दे मेरी रे। जिंदगी भर तेरा स्यान ना भूलूं, इज्जत राखी म्हारी रे। बिमला दलाल न्यू रोवण लागी, फंसगी थारी महतारी रे। एक पाप का एक धर्म का, किस तै पाटूं न्यारी रे। बिमला दलाल न्यू रोवण लागी, फंसगी थारी महतारी रे। एक पाप का एक धर्म का, किस तै पाटूं न्यारी रे। आया कोरोना पड़ गया रोणा, बुरी बणी मेरी साथ हे। दो बेट्यां तै जन्म दिया, मेरी कोए ना बूझे बात हे। संसार में हर तरह के इंसान हैं। माँ बाप की कदर करण वाले की भी कमी नहीं है, बहुत सेवा भी करें हैं, कदर भी करें हैं, जरूरत भी समझें हैं, फर्ज भी समझें हैं, कर्म भी समझें हैं, धर्म भी समझें हैं। लेकिन एक आधा धर्म, कर्म और फर्ज सब क्याहें तै चूक जाए। जिस तरह ये चूक गए, छोटे ने धोखा दे दिया, बड्डा फिर भी ठीक था, उसके कहे तो मानी कोन्या, ममता थी माँ की, सोची छोटा बेटा बुलावै, चाल बेटा चाल, न्यू कह दी बीमारी हो रही मेरे, हालांकि उसकै कोई बीमारी ना थी। उसने माँ ने न्यू कह दी, रे बेटा 10 लाख साथ ज कढ़वा ले सारे, के बेट्यां तै प्यारे थोड़ी सैं। लेकिन उसने फिर भी पैसे लेके और स्टेशन पर छोड़ दी बेचारी। वा उड़ै बेहोश होगी। कोई धर्म का बेटा आया, कोई उन धर्म की माता बना ली, वो अपने घरां लेके गए, उनकै औलाद होगी। देखो भगवान ने कितना अच्छा रिजल्ट दिया उसका, औलाद नहीं थी उसके जाते ही बेटा हो गया उनका। जब उसने जीवन काज करा था ताकि इसके बेटे आ सकें, संभाल सकें, ना पता चल जाए। जब न्यू कही थी, किसकी गैल जाऊं भाई, मैं तो फंस गई, धर्म संकट में फंस गई, एक पाप का बेटा, एक धर्म का बेटा। जब वो न्यू कहे, भाई एक बार मेरे साथ घाल दे, माँ तो या तेरी है, धर्म के बेटे ताईं कहे उसका बड़ा बेटा, क्योंकि भाई बचाई तो उसने ना, ना बेहोश हुई पड़ी थी, मर जाती किते और कुछ हो जाता, और उसने अपना धर्म की माँ मान के बहुत सेवा करी उसकी और अपने घर में राखी थी। तो भाई अपने माँ बाप के प्रति जो फ़र्ज़ हैं उनसे नहीं चूकना चाहिए, ज़रूर निभाने चाहिए, ताकि थारे बच्चे भी आगे थारी सेवा करें, थारे नक्शे कदम पर चलें, उनमें संस्कार अच्छे हों कि भाई देखो म्हारे बाप ने किस तरह सेवा करी म्हारे दादा दादियां की, हमने भी करनी चाहिए। जो देखेंगे ना वो ही सोचेंगे और वो ही करेंगे। तो बहन भाइयों, राम राम।